رینا سبحان اللہ مقام عشق میں جب ایک ہو گئے دونوں، مقام عشق میں جب ایک ہو گئے دونوں، سمجھ لو پھر یہ قیام و سجود ہے ہی نہیں۔ تلاش میں نے کیا ہے تمام عالم میں، سبحان اللہ تلاش میں نے کیا ہے تمام عالم میں، سوائے میرے کسی کا وجود ہے ہی نہیں۔ سوائے میرے کسی کا وجود ہے ہی نہیں۔ تیری تلاش میں ہو جانا، تیری تلاش میں، تیری تلاش میں اپنے سوا کہاں جاؤں، تیری تلاش میں اپنے سوا کہاں جاؤں، یہ ایک راہ ملی ہے ہر ایک راہ کے بعد، یہ ایک راہ ملی ہے ہر ایک راہ کے بعد۔ مطلب سمجھ لیجیے کہ مقام انحد، مقام انحد سے میں نکل کر، مقام انحد سے میں نکل کر، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، مقام انحد سے میں نکل کر کوئی کا پردہ ہٹا رہا ہوں، تمہاری صورت کا عکس لے کر، تمہاری صورت کا عکس لے کر میں اپنی صورت بنا رہا ہوں، تمہاری صورت کا عکس لے کر میں اپنی صورت بنا رہا ہوں، تمہاری صورت کا عکس لے کر میں اپنی صورت بنا رہا ہوں، تمہاری صورت کا عکس لے کر میں اپنی صورت بنا رہا ہوں، تمہاری صورت
के तुझको मैं अपने दिल में बसा रहा हूँ नजर नजर में बसा के तुझको मैं अपने दिल में बसा रहा हूँ नजर नजर में बसा के तुझको मैं अपने दिल में बसा रहा हूँ नजर नजर में बसा के तुझको मैं अपने दिल में बसा रहा हूँ अच्छा शेर सरकार फलक से आगे तलक में पहुंचा फलक से आगे तलक में पहुंचा फलक से आगे तलक में पहुंचा अरे रसाई मेरी कोई ये देखे रसाई मेरी कोई ये रसाई मेरी कोई ये देखे फलक से आगे तलक में पहुंचा रसाई मेरी कोई ये देखे जहाँ न जिब्रील जा सके जहाँ न जिब्रील जा सके अरे वहाँ से आगे मैं जा रहा हूँ जहाँ न जिब्रील जा सके वहाँ से आगे मैं जा रहा हूँ जहाँ न जिब्रील जा सके वहाँ से आगे मैं जा रहा हूँ जहाँ न जिब्रील जा सके वहाँ से आगे मैं जा रहा हूँ जहाँ न जिब्रील जा सके वहाँ से आगे मैं जा रहा हूँ बना के आदम का एक पुतला बना के आदम का एक पुतला बना के आदम का एक पुतला बनाने वाला खुद उसमें पहुंचा बनाने वाला खुद उसमें बनाने वाला खुद उसमें पहुंचा बनाने वाला खुद उसमें पहुंचा बना के आदम का एक पुतला बनाने वाला खुद उसमें पहुंचा जो देखा गर्दन झुका के मैंने जो देखा गर्दन झुका के मैंने जो देखा गर्दन झुका के मैं आप अपने को पा रहा हूँ जो देखा गर्दन झुका के मैं आप अपने को पा रहा हूँ जो देखा गर्दन झुका के मैं आप अपने जो देखा गर्दन झुका के मैं आप अपने को पा रहा हूँ जो देखा गर्दन झुका के मैं आप अपने को पा रहा हूँ देखा गर्दन झुका के मैं आप अपने को पा रहा हूँ जो देखा गर्दन झुका के मैं आप अपने को पा रहा हूँ फलक से आगे ये जो देखा गर्दन झुका के मैं आप अपने को पा रहा हूँ जो देखा गर्दन झुका सरकार मजमुआ गजल पढ़ रहा हूँ बाबा रिजवान कह रहे बना के तारे नफस का झूला बना के तारे नफस का झूला बना के तारे नफस का झूला खुदा नबी को झूला रहा हूँ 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 बना के तारे नफस का झूला खुदा नबी को झूला रहा हूँ और उनको कलमे की लोरियों से और उनको कलमे की लोरियों से हर एक लम्हा मना रहा हूँ और उनको कलमे की लोरियों से हर एक लम्हा मना रहा हूँ और उनको कलमे की लोरियों से हर एक लम्हा मना रहा
हाजिर इरफान। कहीं पे ला बन के मैं खड़ा हूँ, कहीं पे लाबल के मैं खड़ा हूँ, कहीं पे लाबल के मैं खड़ा हूँ, कहीं खड़ा हूँ इलाह बनकर, कहीं खड़ा हूँ इलाह बल के, कहीं खड़ा हूँ इलाह बल के, कहीं पे ला बन के मैं खड़ा हूँ, कहीं खड़ा हूँ इलाह बनकर। मैं रमज़े इल्लल्लाह खुद ही बनकर, मैं रमज़े इल्लल्लाह खुद ही बनकर, मैं खुद ही खुद में समा रहा हूँ। मैं रमज़े इल्लल्लाह खुद ही बनकर, मैं खुद ही खुद में समा रहा हूँ। मैं रमज़े इल्लल्लाह खुद ही बनकर, मैं खुद ही खुद में समा रहा हूँ। मैं रमज़े इल्लल्लाह खुद ही बनकर, मैं खुद ही खुद में समा रहा हूँ। मैं रमज़े इल्लल्लाह खुद ही बनकर, मैं खुद ही खुद में समा रहा हूँ। कहाँ हूँ अहले खिरत से पूछो, कहाँ हूँ अहले हिरत से पूछो, कहाँ हूँ अहले नजर से पूछो, कहाँ हूँ अहले नजर से पूछो, कैसा अहले खिरत से पूछो, कैसा अहले हिरत से पूछो, कैसा अहले हिरत से पूछो, कहाँ हूँ अहले नजर से पूछो, हूँ कैसा अहले खिरत से पूछो। मैं रूप अपना बदल बदल कर, मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। कैसा अहले नजर से पूछो, कैसा अहले नजर से पूछो, कैसा अहले नजर से पूछो, कहाँ हूँ अहले खिरत से पूछो, कहाँ हूँ अहले खिरत से पूछो, कहाँ हूँ अहले हिरत से पूछो, कहाँ हूँ अहले नजर से पूछो, हूँ कैसा अहले खिरत से पूछो। मैं रूप अपना बदल बदल कर, मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। मैं रूप अपना बदल बदल कर नए तमाशे दिखा रहा हूँ। हुजूर ये शेर, खुदाई घर में है कार फरमा, खुदाई घर में है कार फरमा, खुदाई घर में है कार फरमा, खुदा में बनकर खुदा बनाया, खुदा में बनकर खुदा बना, खुदा में बनकर खुदा बनाया, खुदाई घर में है कार फरमा, खुदाई घर में है कार फरमा, खुदा में बनकर खुदा बनाया। मैं वो खुदा हूँ कि खुद खुदा को, मैं वो खुदा हूँ कि
ہے جس کا مظہر یہ جسم خاکی ہے جس کا مظہر یہ جسم خاکی ہے جس کا مظہر یہ جسم خاکی احد کا ہے بھید شکل آدم ہے جس کا مظہر یہ جسم خاکی جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں میں آ رہا ہوں میں جا رہا ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں میں آ رہا ہوں میں جا رہا ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں میں آ رہا ہوں میں جا رہا ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں میں آ رہا ہوں میں جا رہا ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں میں آ رہا ہوں میں جا رہا ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں میں آ رہا ہوں میں جا رہا ہوں جدھر بھی دیکھو گے میں ہی میں ہوں میں آ رہا ہوں میں جا رہا ہوں آخری شعر حضور میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود کو جانوں تھا میرا مقصد میں خود کو جانوں تھا میرا مقصد میں خود کو جانوں تھا میرا مقصد میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود کو جانوں تھا میرا مقصد بنا کے ایک آئینہ جہاں کو بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود کو جانوں تھا میرا مقصد میں خود کو جانوں تھا میرا مقصد میں خود کو جانوں تھا میرا مقصد میں خود ہی میں خود احد تھا میں خود ہی احمد میں خود کو جانوں تھا میرا مقصد بنا کے آئینہ جہاں کو بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بنا کے ایک آئینہ جہاں کو میں آپ اپنے کو پا رہا ہوں بجائے ارشاد حق ہے رضوان بجائے ارشاد حق ہے رضوان بجائے ارشاد حق ہے رضوان کہاں لگا اجر ماتوی تو کہاں لگا اجر ماتوی تو کہاں لگا اجر ماتوی تو بجائے ارشاد حق ہے رضوان کہاں لگا اجر ماتوی تو جو میری نیت کا تھا تقاضا تو میری نیت کا تھا تقاضا فضل حق میں وہ پا رہا ہوں جو میری نیت کا تھا تقاضا فضل حق میں وہ
حق میں